मार सारे भारतेर 14.5 कोटी गुरुभाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलकेम पुचाळो सुभाष चौहान। आपण जो भारत देशे माई जो पौरागढ़, सेवागढ़, भायागढ़, ये तीन गढ़ छ। तीन गढ़ेम कांई बार आपण सेवा भायारो झंडा झुलातो रच। जो सेवागढ़ेम कांई बार जो झंडा झुलाय जको, सेवागढ़ेम कांई बार जो आज जागालेन सारी समाजेन एकता कीदो जको एक महान महान नायक कतो आपणो रणजीत नायक। श्री रणजीत नायक भिया जो ऑल इंडिया बंजारा सेवा संघेरो प्रेसिडेंट वेतो, सारी भारतेर गोरमाटीन एक कीदो तो, असो एक महान नायक कतो कांई बार जो रणजीत नायक भिया वेतो। वोर कांई बार जो पुण्य कार्य 30 तारीख जुलाई महीना 2024 एर कांई बार सेवागढ़ेम छ। ओर बदले आपण से लोक भळन व ताणुकणम प्रार्थना मांगाचा। सेन जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। आज जो सेवागढ़ माई ट्रस्ट संत श्री सेवालाल महाराज चॅरिटेबल ट्रस्ट, सेवागढ़, आंध्र प्रदेश। ये ट्रस्टेरो प्रेसिडेंट छ IPS जो retired Inspector General of Police retired Shri के जगन्नाथ राव। के जगन्नाथ राव भिया ओ ट्रस्ट प्रेसिडेंट छ। घणो आचो काम कररो छ। ट्रस्ट कांई बार आंग आरी छ और नेतृत्व कांई बार हरेक कार्यक्रम वेरो छ। ओर बदले हम जो सेवागढ़ ट्रस्ट प्रेसिडेंट भियान हम कोटि कोटि प्रणाम कराचा। ओर बदले हम जो कुण कुण वो ट्रस्ट माई मेन प्रेसिडेंट छ, उंदुर नाम भी लाचा। जय सेवालाल, जय सेवालाल। जो ट्रस्टेर अत ऑल इंडिया बंजारा जो डायरेक्टरी छ, ओर माई कांई बार जो नाम मिले छ, ओर नाम वाचन करो छु। अत BS Rama नायक करन छ श्री, वो कांई बार जो रेलवे डिपार्टमेंट में काम करत छ, हनोज कांई बार वो जो सेवागढ़ ट्रस्ट कांई बार जो मेंबर छ, हनोज C Ashwath नायक भिया, ई C Ashwath नायक भिया कांई बार रेलवे डिपार्टमेंट में काम करत छ, हनोज कांई बार संत श्री सेवालाल महाराज ट्रस्ट कांई बार जो माई जनरल सेक्रेटरी छ, हनोज कांई बार घणो आचो काम करत छ, वो कांई बार तिरुपति ट्रस्टेम भी छ। असो एक महान महान व्यक्ति आपणो ई भाई जो अश्वत्थ नायक भिया छ, C Ashwath नायक भिया। हनोज CS बाला नायक MA, हनोज कांई बार ई भी भिया कांई बार जो assistant general manager काम बैंकेम करतो तो, ई ऑल इंडिया बंजारा सेवा संघ माई कांई बार भी CEO छ, हनोज कांई बार ई भिया भी कांई बार आचो घणो आचो काम कररो छ। हनोज जो रंगा नायक भिया छ, वो चीफ मैनेजर तो ऑल इंडिया बंजारा सेवा संघ माई, वो भी ओरो हात छ। अब हम तमेन दकाडेचा अत आपणो भाई रविंद्र नायक भिया विये, जो अश्वत्थ नायक भिया विये, शेखर नायक भिया विये, हनोज रामचंद्र नायक भिया विये, जो कांई बार केरी नाम रो क्षमा करणो। अत जो फाउंडर ट्रस्ट करन लकले ट्रस्टीज तो कांई बार जो येन स्थापना कीदी नाम लकले त श्रीमती चंद्रकला रंजीत नायक, जो president, woman president, हनोज IPS officer Jagannath भिया नाम भी छ, हनोज डॉक्टर शंकर नायकेर नाम छ, आज स्वर्गेम छ भी ओर नाम अमर छ। हनोज अत बक्कळ लोकुर नाम छ, आपण ऑल इंडिया बंजारा सेवा संघेरो प्रेसिडेंट छ डॉक्टर शंकर पवार। कोई भी मुंबई में स्वर्गवासी गे तो मलके पुचाळो एक महान दानी धर्मी जो सेवालाल स्वरूपी मीठो दा गोड ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शंकर पवार भिया छ। हनु जो बक्कळ लोकुर एर माई हात छ, भीमा नायक विये, राजा नायक भिया विये, हनु काय बार जो एस.के. केशव नायक भिया विये, ई एस.के. केशव नायक भिया अब भी छ वत घणो आचो काम करोच, करारोच, हनु काय बार अत रामा नायक भिया विये, हनु काय बार बक्कळ लोकुर हात छ, बक्कळ लोकुर ई छ, आपण राजू सभाव भिया विये, जो अत प्रेजेंट काय बार आपणो रंजीत नायकरो खासा भाई छ हरिलाल नायक भिया, ओरो घणो मोटो नाम छ, घणो मोटो काम छ, घणो आचो काम करन दुनियान दकाव छ, श्रीरामुलु भिया विये, असे महान वीर वराळू लोक काय बार वत ट्रस्टे माईर नाम छ। ई चक्रपाणी करन कचेन घणो आचो भिया छ। ई काय बार जो वत काय बार वगत प्याळो मनक्या छ, वत भाषण कररो छ, घणो मने माई काळो छेनी, मनसो दूधसो धोळो छ, डायरेक्ट काई लोकुन कच, हनो करणो, हनो करणो कन, वसे लोकुन घणो आचेती काय बार जाणा छा। वसे लोक भारत देशे जन्म लेणो, आचो काम करन दुनियान दकाळणो, ऊज हमार प्रार्थना छ। जय सेवालाल। जो आपण जो बेंगळुरु छ सेवालाल जगदंबा ट्रस्टेर प्रेसिडेंट डॉक्टर जो आप उदय सिंग भिया छ, ओर भी जो वत नाम छ, हनुज काय बार आपण जो समाजेर घणे आचे आचे VIP लोक वत ट्रस्टेम नाम छ, आर.बी. नायक भिया विये, हनुज काय बार जो केरी नाम हरदे ना तो भूलगे तो क्षमा करणो, फिर भी वत घणे आचे आचे लोकुन ओळख करच। आज काय बार मुफ्त में दुखाड़ो छू, भीमू एस राठोड को जको एक महान दानी छ, इंडी तालुका में छ। असे लोक समाजेन चावच, समाजेन काय बार असे लोक रतो आचो काम छ, कमत में दकाड़ो छु। आपण कर्नाटक राज्य तांडा निगमेर अध्यक्ष छ, बाजू काय बार डॉक्टर बाबू राजेंद्र भिया छ, बीजापुर छ। हनु आपण जो ये संजय नायक भिया विये, असे वीर वराळ लोक देख आपण बायो कतरी आची सुंदर कावच। एसे आपण समाजेर इतिहास हम कळाते राचा। ओर बदले हमार यूट्यूब चैनल तम देखते रहो, लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब करे मत भूलो। सब्सक्राइब करो तो सपोर्ट मळच तमार, ऊज मार प्रार्थना छ। ई काय बार जो आपणो भाई छ, दानशूर कर्ण, मानता देवता पुरुष, जो लक्ष्मी तिम्बाळो महान भक्त श्री नरेंद्र राठोड। ई नरेंद्र राठोड भियारो घणो मोटो हात छ, समाजेम आचो आचो काम करतो रच। ऊ काय जमणे हात देतो काम डावा हाते मानले असो महामनक्या छ। आत्मा जो अहिता दकाड़ो जको एक मनक्या छ, ओर नाम छ वाल्मीकि नायक, वाल्मीकि राठोड श्रीनिवास सलगी तांडेरो, ऊ भी काय बार घणो दान धर्म करतो रच, गुलबा माई रच, श्रीनिवास सलगी कतो वाल्मीकि नायक, वाल्मीकि नायक करो श्रीनिवास सलगी करन छ। असो एक महान व्यक्ति हमार घैनान भी गयो छ। काय भी करो, आपण समाजे माई आचे आचे वीर वराळ लोक छ। ई काय बार आपणो भाई जो चन्ना रेड्डी करन चव्हाणेरो छ, बेंगळुरु काय बार जो लेबर सीनियर जो इंस्पेक्टर छ, असो महान काम करची का आपणो भाई ओर जन्मदिन तो काल काल आपण नरेंद्र राठोड भिया घरे माई जन्मदिन कराय। हनुज काय बार आपण किशन भाऊ राठोड तो तम कतराई को तो कमी छ। असे महान वीर वराळ लोक आपण देशे भुये छ। सेन जय सेवालाल, जय सेवालाल। 30 तारीख जुलाई महिना 2024 से भळन आणून प्रार्थना मांगा छा। आजे बारी जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। सेवागडेन आओ, सेवागडेन आओ, सेवागडेन आओ। जय सेवालाल।